संगवारी हो, अभी एदे पुटुस ला हमें खाती, बहुत भूख लागत है, तो एदे मस्त मिठाथे। आप मन जाहू तो जंगल में जरूर खाए के कोशिश करिहो, जरूर खाए हो। एदे मीठ, एदे देखत हा, एदे हमें खाती देखत हा, हम झूठ नहीं बोलत ही, एदे मस्त खाए वाला। आए? मस्त मिठाथे। चला, चल ठीक है, बस आगे। Before we start off with the video, let's have a look at some general instructions. The sound will be played just once, so listen to it carefully. Four sets of hi friend, हमें आई, मोया संजय, ये मोटू, ये करण। हमें आज जाते चुरेल भतरा दे बट। का बने? डिस्कवरी बनाई जाती है, तो डिस्कवरी अच्छा लगी तो लाइक कर दियो, शेयर कर दियो। चला हमें नदी पार होके जाती है अभी, चला नदी पार होई। अरे पानी बहुत है रे। अरे नीचे, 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 नीचे। पेंट रख दे रे। चला संगवारी मन, फटाफट नदी ला नाकथी। चला। संगवारी हो, अभी हमें एदे यहाँ देखत है दे, यहाँ अभी बाला लेके मन आथे ट्रैक्टर ले, तो तोहे मन बाला लेके झिन आए हवे जग। आज की बाला वही नदी कर बाला ले जाए तो अभी खोए के पूरा चौड़ा कर दी, तो बहुत दिक्कत जाही। तो हम ये डगर है देखत है, यहाँ डगर ले अभी ये जंगल बर जात ही अभी देखत है। चला आगे देख। संगवारी हो, अभी हमें जंगल ले पहुँच जाए हन, देखत है। संगवारी हो, अभी जात ठेंगा खोज लान एक ठी, और वो ठेंगा में, जब ठेंगा में कहीं खरा वरा मिल जाए तो ठेंगा ले ठठे दब और ले जाब घर। ओकरे लिए हम ठेंगा खोजत ही, जा ठेंगा खोज के लान तो रे। संगवारी चला हमें जंगल में घूमथी आज, जंगल कैसे लागी आप मन जरूर कमेंट करके बताए हो। एक ही रही। बड़ छोटा हो जाही रे, छोटा हो जाही। रोट है रे, बड़ा खोज, बड़ा खोज। चला आगे देखथी, चला संगवारी हो। संगवारी हो, ए पेड़ ला, ए पौधा ला आप देखे रहे हो, गच ला, तो एकर नाम है पपरेल। आप मन जरूर खाए रहे हो पपरेल। अप्रैल फूल जब खिलथे तो आप मन ला उल्लू बनाथे, तो यही फूल, एकर फूल फूलेल तो उल्लू बनाथे। चला संगवारी हो, एला कथन सरई। आप मन एकर पते में भात वात जरूर खाए रहे हो। बिहा। और बिहा सब में बहुत ये चलथे। चला संगवारी हो, और एला कथन पुटुस, नहीं देखे हो तो पुटुस है, पुटुस है, देखत है। चला संगवारी हो, और पेड़ कर बारे हम जानथी हमें मन। घना जंगल, बाबा रे बाबा। संगवारी हो, हमें आज ओ बट जंगल जाए वाला ही, बांस जंगल अभी जाए वाला ही, दूसरा जंगल बट। तो संगवारी हो, ये चुरेल भदरा के नाम, चुरेल भदरा कैसे पड़िस, आज आप मन ला वीडियो के माध्यम से बता देथन। तो एकर चुरेल भदरा ऐसने पड़िस कि यहाँ चुरेल मारा एक झन महिला मरे जाए रहिस, तो यहाँ तोपे रहिन। तो वो बहुत डरात रहिस, जब भी ये जंगल में आत रहिन तो महिला मन आत रहिन तो बहुत डरात रहिस, चुरेल के रूप में देखा देत रहिस, तो ओकरे कारण यहाँ चुरेल भदरा पड़िस। तो जब ले चुरेल भदरा नाम ये रखा गिस ये जंगल के नाम। तो चला जा, ये बांस जंगल में अब बात करथन, देखाथन वो जंगल में का का है, का का पौधा है। चला वही शुरू करथन वीडियो ला। संगवारी हो, एला कथे मुड़ी साग, आप मन एला जरूर खाए रहे हो, देहात के रहे हो तो। एला कथे मुड़ी साग, इंग्लिश में का कथे ओला तो मालूम नहीं है, हिंदी में का कथे मालूम नहीं, पर मैं एला मुड़ी साग ले नाम से जानथी। मैं एग्रीकल्चर ऐसे तो पढ़े हैं, लेकिन एग्रीकल्चर में हमर सब्जेक्ट में नहीं रहिस तो नहीं जानत हो। तो चला, ये मुड़ी साग ला आप मन जरूर खाए हो। देखे, आप मन जंगल में तो नहीं रहे, पर ये खेत वेत में पाए जाथे, तो आप मन एला तोड़ के जरूर खाए हो। चला दोस्त मन, बांस जंगल में मिलथी। संगवारी हो, एला कथे बांस। आप मन एकर करील ला जरूर खाए रहे हो, एकर करील बहुत मीठाथे। और अभी बरसात, करील वरील ए दे अभी सड़े गिस हे, देखत हे दे। चुरे के तो हमें नहीं हन, लेकिन हमें देखे के हन। तो ये बांस जंगल के बहुत मीठाथे करील। एकर आप मन हेंडवा भी खाए रहे हो। और ये करील बरसात में उगथे ज़्यादातर। चला और पेड़ कर बारे में जानथी है, बट आगे बट चोंगरी में चला जाथी, देखथी चोंगरी में का का चीज है, का का चीज छुपे है। दोस्त, हमें खारा खोजे के बर आए रहे ना कि खारा तो मिलत नहीं है, कहीं दिखत नहीं खारा, लेकिन हमें जरूर खोजे कर कोशिश करबो। हमें अभी ये वीडियो ला बनाए के बर तीन झन हन, ये है और एक झन हमर कैमरामैन हवे, छेदीलाल कैमरामैन हवे आज। संगवारी हो, अभी एदे पुटुस ला हमें खाथी, बहुत भूख लागत है, तो एदे मस्त मीठाथे। आप मन जाहू तो जंगल में जरूर खाए के कोशिश करिहो, जरूर खाहो। एदे मीठ, एदे दिखत है, एदे हमें खाथी दिखत है, हम झूठ नहीं बोलत ही, एदे मस्त खाए वाला है, मस्त मीठाथे। चला चलथी अब आगे। हेलो। संगवारी हो, हमें फाइनल अभी ओदे का कथे, पहाड़ पहुँचे के बर अभी जरूर पहाड़ पहुँचे के वाला ही। तो आप मन चला वीडियो में बने रहा और वीडियो कर जरूर मनोरंजन लो। आप जंगल में जरूर खोज, चला का का है चीजें दिखाथी, चला आगे। ये अभी बहुत ज्यादा पहाड़ चघत ही, अभी देखत हा पहाड़ में चघे कर कोशिश करत ही दोस्त मन, अभी बहुत चघे कर कोशिश करत ही, बहुत पहाड़ है। संगवारी हो, आप मन ला झूठ बोलत हे, कोई चघानो नहीं है, देखत हा तो सिंपल है, लेकिन वीडियो बने कर का नहीं करे के लागे। चला आगे देखथी। संगवारी हो, तो मोहा अभी गिरे वाला है, लेकिन मोहा अभी का है, अभी कोरोना के चक्कर में, अभी कोरोना जैसे हमर मोहा ला भी पकड़ दिस, तो मोहा भी गिरे बंद हो गइस। देखत हा तो कुचिया भर इसे, लेकिन मोहा गिरत नहीं है, देखत हा। दे, ये दे मोहा, एकर आप मन जरूर खाए रहो। एकर जब भूखमरी रिस तो बतात रहिन, हमर पुरखा मन बतात रहिन कि जब मोहा जब झुरवाए रहत रहिन और एकर एक धंधवाथे, फुचुक रे कोटरी तोर पेटे रावा बोलथे, अरे एला धंधवाथे। तो एहर गिरेल तो एकर पेटे रावा रहेल, देखत ओकरे ले एला कथे फुचुक रे कोटरी तोर पेटे रावा। दोस्त मन, और एला देखत हा, एला छोड़े लेथे एकर, ये कोटरी का रावा ला छोड़े लेथे, अरे मोहा ला खाथे, एला मोहा लाठा कथे, और ओकर भूख ला, आपन कर भूख ला, पेट ला भरत रहिन मोहा ला खाए के। चला दोस्त मन, अभी फाइनली हमें ये पहाड़ तक पहुंच गए हैं। ये हमें आगे देखत ही पहाड़ तक के, देखत ही चला कितना शानदार है। पहाड़ के ऊपर से हमें देखा आप मन ला सीन कैसे है, सीन वहाँ के। चला आगे देखते। हमर वीडियो कैमरा वाला हल बहुत मेहनत करत हे, तो लाइक कर दियो कि हमर कैमरामैन बर। संगवारी हो, बहुत ज्यादा पहाड़ में घाट है, तो हम चढ़े में बहुत तकलीफ जात है, तो हम धीरे धीरे चढ़े के कोशिश करत ही, लेकिन आप मन ला जरूर देखाबो ऊपर तक के। पहाड़ कले पहाड़ से देखत हा। संगवारी हो, कुछ खाए के मिले तो जरूर खाबे करब जब। और कुछ पेड़ पौधा आप मन ला बताए कर मिल जाही मौका तो आप मन ला जरूर बताबो। और चैनल पर नए हो तो नया चैनल ला सब्सक्राइब कर दियो यार, बहुत जंगल में आके वीडियो बनात ही आप मन ला देखे एक बार। संगवारी हो, बहुत थकवा दिस, तो यहाँ थोड़ा बैठ लेते हैं। बहुत धूप है, लेकिन का करियो, बैठना पड़त है। ये हमर नी थकिस हे, हमर चिंटू जी नी थकिस हे। चला चघे कर कोशिश कर। चिंटू, ये पहाड़ में चघ के कैसे महसूस होत हे रे, बता तो रे। बढ़िया महसूस होत हे रे। एकदम खूबसूरत नजारा दिखत हे रे, यहाँ ले पूरा गांव दिख जाथे हमर गांव अभी, और बहुत सारा गांव दिखत हे रे पहाड़ में चघ के, बहुत अरे अच्छा। हाँ रे। हमर टीम बर और नहीं आइस, बुला के देखेन तो और मजा आए रहते, हम तीने झन आए तो मजा नहीं आते थोड़ा। हाँ, हाँ, हाँ। का करबे, ओमन कर हालत इसमें। अरे बहुत अच्छा नजारा है रे, पहली बार आवत हे टोंगरी में तो। अरे वो तो ऊपर ही चढ़ के देख, चल तो। चला ऊपर का नजारा ला देखा दी हमर वीडियो जब जे देखत हे हमर संगवारी मन वाला पूरा देखा दी सीन कैसे लगत हे। चल रे आगे देखा फिर कैमरामैन, चलो आगे चल सर रे। चल रे। ई बट रे, बट रे, बट शूट करते हैं, थोड़ा बट तक चलो। संगवारी हो, एला कथे फूलचूही, एला, ये तो पूरा सूख गिस हे, लेकिन जब ये प्यास बुझाए बर बहुत काम आथे, लेकिन अभी तो सूख चुकिस हे, तो हम यहाँ से प्यास नहीं बुझा पाते हैं, नहीं प्यास बुझा सकत ही, तो आप मन माफ करियो हमन ला। पानी भी पकड़ के नहीं लाए, बहुत गर्मात हे, देखत हा पसीना बहुत निकलत हे, बहुत थक गए हैं। चला हमें पहाड़ चढ़ के आप बोल पूरा नजारा देखत ही। एके हमें चूस नहीं सकी, लेकिन हमें चढ़ सकते। चला, चला, आवा। संगवारी हो, अभी ये पहाड़ में चघे कर बाद हमके बहुत, बहुत, का कथे, शांतिपूर्वक हमके यहाँ शांति मिलत है। देखत है, पूरा साथ है, पूरा यहाँ पूरा आनंद मिलत है हमके। और यहाँ पूरा शांति नजर आते है, हर पर चारों कोना चिड़िया के यहाँ आते देखत है। संगवारी हो, अभी हम वीडियो बनाए गए हैं तो यहाँ बहुत चिल्लाते हैं हमर, ये चोरा कहने जंगल में बोलत हैं, लेकिन हम चोरा के नहीं हैं जंगल के, लेकिन ओमन गलत सोचत हैं हमन ला, हमें वीडियो बनाए बर आए रहे जग, लेकिन का करियो, ये जे खाई देखत है, ये जे खाई ले गिर जाले बहुत नुकसान हो सकत है, आदमी मर सकत है, आदमी कर गोड़ हाथ नहीं ये ले गोड़ हाथ भी टूट सकत है। हाँ। हाँ, तो हमर कैमरामैन कटिक अखन, हमर कैमरामैन मोटू छेदीलाल कटिक दर्शन दे के जाए, कटिक अपन परिचय दे दे हैं। अरे नमस्कार। नमस्कार दोस्ती मने, मुआ छेदीलाल, तुमके मैं ये जंगल कर शेर करा के हो। ये दोस्ती मने देखत है, मने संगवारी हो, अभी नीचे उतरत ही आप मन, अदे उतरत हैं हमर छेदीलाल और चिंटू जी उतरत हैं। चला उतर। संगवारी हो, चला नीचे उतर के देखथी कब बहुत खाई है दोस्त मन। अभी हमें धीरे धीरे उतरत ही, आप मन माफ करू, हमें धीरे धीरे उतरत ही। कभी कर पहाड़ चघवाए नहीं, लेकिन वीडियो के चक्कर में का करे नहीं लागथे। आप मन ला देखा एक बार, लेकिन हमें बैठ बैठ के उतरे ही देखा था, मोबाइल वोबाइल गिर जाए तो हमें टूट जाए। तो चला संगवारी हो, हम उतरत ही धीरे धीरे पहाड़ उतरत ही। बहुत नीचे तरफ देख के देखा था आप मन ला। संगवारी हो, ये पहाड़ दिखत है आगे, वही टोंगरी में चघे रहेन, बहुत खाई है दोस्त मन, वहाँ से अपन पूरा गांव दिख जाथे। चला अब नदी चलथन नहाए बर, ओकर बाद घर चले जाबो। संगवारी हो, अभी ये दे हमर छेदीलाल हर ये दे माकरा के इंटरव्यू दिही, एकर इंटरव्यू पूछी तो बतावा कैसे लगही लेब। हाँ तो दोस्ती मन, एमन का करे गोला बनात जानथा, एमन ने अपन भोजन, जैसे कि हम यहाँ पर भोजन के खेती बाड़ी करथी, वही कसे ने एमन का धंधा ही के ए जाला बनाए के यहाँ आथे, फिलफिली मन तहाँ बैठ जाथे, त हड़प ने पकड़ के खा देथे। हाँ, तो संगवारी मन हमर वीडियो में बने रहो, आखन जाथे नदी। चलो। संगवारी हो, हमके एक घिरिया मिल गिस, तो आप मन ला देखा जाथे डिस्कवरी में कुछ आप मन ला देखाथी। ये दे घिरिया दे सुती से देखत है दे, अपन जीवन ला बचाए बर दे पथरा के नीचे छुपे गिस हे। संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर अच्छा लगे होही। संगवारी हो, हमें के अभी पानी मौसम अभी खराब है, तो आप मन ला वीडियो थोड़ा कम बनायन। तो वीडियो कैसे लगिस, जरूर कमेंट करिहू, और हमें दूसरा पार्ट वीडियो बनाए कि नहीं, कमेंट करके बताहू। और वीडियो ला नया देखत हो मन, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहू। और आप मन ला का कहना है हमर? बढ़िया लागत है, हाले सब्सक्राइब करे हो, निहल कमेंट करके बता दिहो कि कोनो ठन गलती होइस है, हाल बताइहो कि एकस बनाना है, ओकस बनाना है, तो हमें ओकर हिसाब से बनाबो। तो सब्सक्राइब मने जेके पसंद आइस हे जोरदार तो ठोक दियो, एक सब्सक्राइब ठोक दियो। बहुत मेहनत करथन यार जंगल में बना के वीडियो। और एमन थोड़ा नया नया है तो वीडियो थोड़ा बोले में शर्म करथे एमन, तो माफ़ करहू ओकर बर। और एमन ला मैं जरूर एक्सपीरियंस करवाहूँ। आप मन ला वीडियो देखाए बर। और हमर टीम हर अभी थोड़ा बिजी है, तो हमें थोड़ा कॉमेडी वीडियो नहीं बना पाते, लेकिन हमर चैनल में अभी बहुत जल्दी बॉक्सिंग वीडियो आने वाला है, बॉक्सिंग वीडियो जो कि WWE वाला। तो आप मन जरूर चैनल ला सब्सक्राइब कर रखे रहो। चला दोस्तों, नेक्स्ट वीडियो में मिलथन और जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन नया वीडियो। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिद्ध।